ललकी टिकुलिया तो चान भइल बा ललकी टिकुलिया तो चान भइल बा छुरी तो हरना के बान भइल बा में गजरा कमाल लागेला दर दर दरे ननार भइल बा किए रानी सचो में कहतनी हम जियल हराम भइल बा। तो आइए प्ले कर दीजिए। हाँ ये यहाँ पे जितने लोग हैं सब आपके लिए आएंगे। पागल को दिया सब एक तो साउंडो सुनाते नहीं, मॉनिटर आउट बा माफी चाह भाई रउआ राउर नाम में नाम सो गलो लेकिन पप्पू भैया के आदेश रहल ए दरबार में यही लोग के चलेला। बाकी तमनी सब भाईचारा में आइल बने जा एजा केहू पैसा रुपया पे नहीं के आइल। सौरभ भाई बने सब लोग भाईचारा में आइल बा। आई प्रेम ई परिवार के प्रेम रही तो हमरा लगता कि आजीवन एक फोन दीपू भैया का पप्पू भैया का अरुण चाचा का जाता है। शूटिंग कैंसिल करवा के भी मेरे भाई बुला लेते हैं। आई हमारे पहावा ब्रदर भैया लोग बोलो को स्वागत लेकर दीजिए। की